ओ स्याणी, संजय शास्त्री धोरै भेज्या था हनुमान, वो आया कोनी सै रपिये लेके नै। मैं तन्नै कहूँ थी ना, मैं तै चल्या जा, वो ढीला टिंगर सै, उसनै जो न्यू कह दिया ना कोई, आजा हनुमान चाय बणावांगे, बैठ जा, तो वो अगली चाहे 6 महीने में चाय बणा के लेगी, इतणै उड़ै ही बैठ्या रहेगा वो। इतना ढीला होणा नहीं चाहिए, ब्याह का काम सै यो। तो सोनू नै घाल दिया दे, अर कहता चल्या जा रे, तन्नै पाडे काम चाहिए। माँ। हाँ बेटा। उन्हें थोड़ा टाइम भी लागेगा, नाप के लत्ते लेके आए हैं। हाँ, यो पीसे ल्यावैं अर घरां लत्यां आळे ते पाछे तेरे बाबू दे यार बेटा। अर फेर न्यू करिए मंजू, तू भी चल जाइए छेती, वो लत्ते लिया होगा, अर तू भी ले आइए तेरी पसंद का किमे चूड़ा रे और किमे ले आइए बेटा। माँ, मेरा तो किमे जी करै ना जाण नै, आप ले आओगे, मेरे धोरै तो किमे सै ना, वो ए ठीक सै, चला लूंगी काम। हाँ मंजू, किसी बात करै बेटा, काम क्यों चला लेगी मेरी लाडो? तेरा जी करै चूड़ी रै, आपकै कोई साड़ी रै, अर भाई और टूम ठेकरी का तेरा मन करदा हो, न्यू सोचै भाई मेरी दुराणी के बराबर कोनी घड़वाई, तो बेटा इब तो वाए बात सै, बंधन आळा है, और लाग जाएंगे लाख 2 लाख, ले आइए तू जी करके नै। बेटा तेरी माँ ठीक कह सै, किमे जरूरत की चीज सै ना वा ले आइए। और के, या देखे पीसे कानी, घर कानी घणा देखे सै। Our new कोनी कहा करें के ब्याह में तो कितने पीसे लागो, और आ जाएंगे ले। तो खर्चा लग गा सै तो, लाख दम और लाग जाएंगे। कोई ना माँ, चले जाइए, वही चले जाऊंगे, मेरा किमे जी करै ना, काम पड़ा घर का सारा। इस हनुमान नै भी छाती का पाला लगाओगा भी। हनुमान तो लाओगा, लाओगा। अरे क्या हो गया? कितनी बार ले गए ना? तो बाबू भी दूसरे का हाथों तो पीसे लेके आणे थे तो एक बाबू गादड़ की तावड़ में बेर कोनी पाक्या करै, और दूसरे गोज में रपिये काढणा हंसी खेल कोनी। वो संजय शास्त्री इतनों को तैयार धरे सै, कोई आए ले जी रपिये। ज्यादा आंकड़ ना पाड़ै, मन्नै बेरा शास्त्री का किसा सै, कह किमे सै अर करै किमे सै वो। तू ही चल्या जा, इस छोरे नै घाल्या क्यों? अब तो मन्नै के बेरा था, अक कितना टाइम लगा देगा यो। तन्नै उसका तो बेरा था ना, किसा का माणस है वो। ए माँ, कदे तो रसोई में बड़ै, कदे दूसरे कमरे में बड़ै, ल्याऊं हूँ, ल्याऊं हूँ, मन्नै दो तीन बार कही, अब भाई तावळ सै यार, सामान भी लेणा है। अरे मैं तो तीन बार धरती चुचकारूं, उसनै पीसे दे दिए। हाँ, या मन्नै इसा माणस ए कोनी लागै था वो। ठीक है, या बात तो माँ तू। वो थारी साथ देगा, मन्नै तो न्यू लागै था वो बीच में डूबेगा। शास्त्रीपणा काम करै सै, रोज रुपये ल्यावै सै। फिर थारी किसा बार 10,000, किसा बार लाख, किसा बार 1.5 लाख नू ल्यावै सै वो। थारी खातर ल्या, आपका कोनी पाळा के वो। हाँ, आ जाइयो आप। हाँ, शाम नै आ लियो फिर, टाइम सिर। ठीक है, मैं बाद में बात करूँगा फिर। के बात, इब तो हो गए राजी? भाभी किसी बावली बात करै है, मैं के इस ब्याह तै खुश हूँ? वो तो दिखण लाग रहा है, खुश हो के नाराज हो। जदे तो लुक लुक की बात करो हो, राजी हो रहे हो। भाभी, यो तो कंपनी में तै फोन आ रहा था, अर तू फोन की कह, मैं उसतै बातें ना करदा। कंपनी में तै फोन और नै तो सारा के बीच में बैठ के बात करो, लुक की बात करण की जरूरत ना पड़ै रे। भाभी, मेरा तो भीतर जाण नै जी ना करदा। भीतर जाऊं हूँ, वो ही ब्याह का जिक्रा, अर तड़कै ब्याह सै, करूँ तो करूँ के मैं? तमनै हाँ भरी है जिद्दे ब्याह धरया है, न्यू ऊपर कहो कि कोई ना करै किसे का। भाभी, मैं तो भाई नै भी नाट्या था, माँ बाबू नै भी नाट्या था, भला पाछै उम्र लिकड़ जाएगी, ब्याह करणा पड़ेगा, इब मैं के करूँ? बेरा कोनी, उस टाइम पर तो न्यू कहो थे, अक मन्नै तो ब्याह करण की जरूरत ए ना है, के करूँगा? इब दूसरी लुगाई की जरूरत पड़गी तमनै। भाभी, चिंता ना कर तू, यो ब्याह जरूर होगा, लेकिन मैं प्यार तेरे तै करूँगा। ये झूठे दिलासे मेरे ती ना दो, फर्क तो इब्बे पड़न लाग रहा है, आया पाछै तो बेरा ना के होगा। भाभी, इतना विश्वास भी कोनी तन्नै मेरे पे? विश्वास भरोसा था ना, जे तो अपणी बातां की तालमेल खाई थी, अर इब विश्वास तम तोड़न लाग रहे हो, मैं ना। भाभी, मन्नै कोई विश्वास कोनी तोड़्या, हद तै ज्यादा प्यार करूँ मैं तेरे तै। वो तो दिखण लाग रहा है, किसा का हद तै ज्यादा प्यार करै है, बताण की जरूरत ना है मन्नै। देख भाभी, इब दुख की घड़ी में तू मेरा साथ कोनी दे। मैं तो साथ ए हूँ अर साथ देण लाग रही हूँ। इब थारी सेज भी तो बिछाऊंगी मैं। भाभी, सेज तो अपणी ही बिछाएगी। ये भाई, अभी करड़े काम हो गए, करूँ तो करूँ के? सुनो, मैं आप तै बात करूँ हूँ। बोलो। मेरे तै किमे गलती हो रही है के? मैं कद कहूँ? फिर आप ना तो मेरे तै बोलते, 3 दिन हो गए इस घर में मन्नै आई नै। तेरे धोरै बैठा रहूँ? मन्ने और काम कोनी किमे? तो मैं कद कहूँ हूँ अक 24 घंटे मेरे धोरै बैठो, कम तै कम 2 मिनट का, 5 मिनट का जिसा टाइम मिलै। टाइम कोनी मन्ने, अर उरे मैं काम लाग रहा था, क्यों आई है तू? किसी बात करण लाग रहे हो? आपकी घरआली हूँ मैं, मैं आपके धोरै भी ना आ सकती के? मैं तन्ने घरआली मानता ए कोनी, ना आया कर मेरे धोरै। क्यों जी, मैं आपको पसंद कोनी? अगर पसंद ना थी तो फिर ब्याह क्यों करवाया था? अरे ब्याह तो वो घरक्यां ने जबरदस्ती कर ली, नी मैं तो खुला चरणिया हूँ। क्यों, बालक थे के? नाट भी सको थे घरक्यां तै? फिर तन्ने के सिरदर्दी है? सिरदर्दी क्यों कोनी? एक छोरी सपने लेके आवे है, और जब वो ही ना पूरे होंगे तो फिर के फायदा ससुराल में रहने का? इससे तो बढ़िया मैं अपने घर में ही ठीक थी। अपने घर का काम कर और खा पी मौज ले, मेरे धोरै ना आया कर बस। एक बकवा ले, लाख बकवा ले, ठीक? नू ना चला करे, ज्यूकर आप चला रहे हो। तै सिखावेगी के मन्ने कुकर चालना सै? मन्ने ना सिखानी, लेकिन एक जो पति का फर्ज है, वो तो पूरा कर सको हो आप। घणी शिक्षा ना दे मन्ने, आराम तै कह दी ने, तेरा काम कर ले जो काम आवै, अर मन्ने मेरा काम करण दे। भरण भरण हो री सै, तो माखी उड़े, छाता लाग रहा बेटी, ना खर्चे। माँ, जै उरे छाता लाग गया, हाँ। तो फिर लिकड़े और कित तै ल्यावांगे? परली ओड़ तै खींच ल्यांगे। अरे एक बात बताऊं बेटी, ये आपां माँ बेटी एकली सां। हाँ माँ। देख, वा नई नवेली, और तू सै समझदार, तन्ने देख घर का सारा भेदभाव है। और एक तो मैं बताऊंगी और एक तू समझावेगी, उसमें फर्क सै मेरी लाडो, ठीक सै ना? माँ। हाँ। मन्ने भी तो तम ही समझाया करदे, फर्क कौन सी है? ये भी नहीं। सासू लागे है, बता सको तम सारा काम। हाय, यो बोझ तेरे पे धरूं सूं मैं, क्यों धरूं, न्यू समझ, तू जिठाणी सै, तड़के की या बात ना हो जा कदे उसके मन में, भाई ये सासू तो न्यारी बतलावै, मैं जाए तो घेर म्ह आई सूं बेटा तेरे सेती। अरे अपनी बाहण बना के राखिए और भले माँ बाप की कुहाइए, उसके मन में न्यू नहीं आनी चाहिए, भाई मेरी जिठाणी मेरे तै दो बात करे सै। क्यों, मन्ने तो घर बार थारा ही हाथ सूप राख्या बेटी, मैं तो किमे लेना देना करदी ना, रोटी टुक्का तू बनावे सै, अपने सेती लाग के सिखाइए सोहनी ढाल। माँ, मैं सिखाऊं? मेरे ते किसने सिखाया था? आजकल सिखाण की जरूरत ना होंदी, सीखी साखी आवे है, अर वा तो सीख के आई ही होगी। मैं कहूँ ना, वा बात तू समझी कोनी बेटी, नई नई आई सै, अनुकार ढाला पर्दा पड़े। एक तो मैं कहूँगी कड़वी तै, अर एक तू प्यार तै कहोगी तो न्यू कह दिए, माँ का सुभाव तो इसा ऐसा करड़ा बोल्या करे बेबे। जिद बताऊँ बेटा, जी लागना मुश्किल हो जाया करे न्यू। माँ, थम सवेरे खेत में जाया करदे अर सांझ नै आके बड़या करदे, सारा काम मेरे सहारे छोड़ के जाया करदे, सारा बण्या पाया करदा। मेरे ते तो तमने ये बात ना समझाई कदे। तन्ने रोले कोनी करे ने, अर तू कर लेंदी ने, मन्ने जरूरत ए कोनी पड़ी जो तन्ने समझाऊं। तू तो खुद मतलब न्यू ला लिया, संस्कारी बहू थी मेरे। अर इसका मन्ने किमे तो और ढाल लागे, क्यों आजकल आलियां पढ़ी लिखियां का ने बेबे। माहौल और ढाल का हो बेटा, मैं ज्यां तै तन्ने समझाऊं सूं, अर तू अपने काबू में राखिए। अर तड़के न्यू नहीं शिकायत आ जा, के देवर के ब्याह पाछे अर बड़नी बहू बदल गई। माँ, मैं तो कोनी बदलूं, बदलती तो या ही लागे सै। काम की कहूँ जिद कड़वी कड़वी लखावे सै। प्यार तै कह दे। काम की तो माँ कहनी पड़ेगी। यो प्यार व्यार है ना मेरे धोरै कोनी, अक जो उसने बांटदी फिरूंगी मैं। तो इसका समझा लियो अपनी ने। अच्छी बात करे, मुझे मन विश्वास है तेरे पर, तू मेरा गऊ ही करे सै। नाचा थोड़ी सी चल गया है कोनी। बाबू। हाँ भाई। ले चा पी। ये चा नै तो को मन करा था ना, ले, ले आई तो। तो घणी देर हो गई थी बाबू, होक्का बैठे ने, चा बन रही थी तो आपने रोटी भी कोनी खाई राज। माँ। हाँ बेटा। खातर भी लेके आऊँ। ए, ये तो नाक चढ़ाओ, मैं पी लूंगी, ले बंदे दे। तो उधर ये नहीं है माँ। आए। कौन ऐसा मेरा कोनी जी करा था? हाँ, मेरी बना सेत। क्या बात है, किमे घेर में घणी बार लगा दी। किसी बात करो हो, आज के नई बार लगा दी। घेर में कितना काम सै, पहली छानी छाणी, और बहू गोबर गेर के आई, और फिर मन्ने गोबर पाथ्या, और फिर लीकड़े तोड़ के ले आई, रोटी बांध के ले आई शाम दोनों जनी। तन्ने के काम था, मैं घर ठा के लेगी थी। मैं तो न्यू कहूँ था, एक तो बहू रोटी घाल के दे, अर एक तू लियावे, कितना फर्क सै? ले, इब घाल दूंगी, या बात तो मैं मानू हूँ। ले, बहू आगे तो शर्म में आवे। और तक कै बज रहे, न्यू तो देख ले। एक आधे दिन न्यू कहा, अरे नई बहू आई सै, इसने कहूंगी ना तो न्यू सोचेगी सासू ने सुहाऊं कोनी मैं। प्यार प्रेम तो राखणे पड़या करें टाबर। बहू का आगे बहू बन के रहूंगी ना, जद कदर होगी अपनी। अर तू भी आकड़ ना पाड़िए, तेरा सुभा तेज, कदे मेरे डांट मारे, न्यू मारण लाग जाए इब भी। घर खू जाया करे, माड़ी बार लग गई। राम के नाम लेके मस्त रहेंगे अपन, क्या किमे पाड़ना सै। तू राम तो ना, राम ने छोड़ के नाम तू मेरा ले लिए सही, जमा आट कोनी, फिर रोली ना करिए। अच्छा। हाँ, बात या सै, ठीक सै। घाल ले। ले रोटी ले आती हूँ, घाल के। तेरा इन बखत तक खा लेता, अपने ने फराम हो जा। नट के खुला भाई हाथां दे, मेरा सारे जरे पड़े हैं। अरे सुणै सै के? हाँ। वो चाबी ले एक 12-13 की। के कहो हो? चाबी, 12-13 की चाबी ले दे एक बारी। सुणी कोन तने ताई? मेरा ना कड़ा दिमाग जा रहा है। ले। अरे यार, 10-11 की है तो और थोड़ी बड्डी पावगी वाली या। हे भगवान। इस दिमाग ने ठिकाणा राख लिया कर कुइयां। के रह गया इबे? रह के गया, टोणी भी तो पड़ा है, ले। अरे, इस तै थोड़ी छोटी पाओगी। इब थोड़ी छोटी पाओगी। मैं नू कहूँ लुगाई, ध्यान देख ले थोड़ा बहुत। बेरा ने। ले, देख ले इसमें कौन सी सै। मैं नू कहूँ, इस दिमाग ने ना एक जगह ठिकाणा राख ले। मेरा तो ठिकाणा ही है। ना, ठिकाणा कोनी तेरा। इनमें देख ले कौन सी सै, दाऊ सुथरी ढाल बताओ, तो ये लेके आन दूंगी। तो तेरे ताई और किस तरह बताई थी मैंने, 12-13 की चाबी लिया। अक जमा ए अनपढ़ है। मैं तो अनपढ़ कोनी, अनपढ़ आले काम तो तुम करण लाग रहे सो। और हम ही करा सारे काम अनपढ़ आले। ले, इन्हें भीतर धर दे, उठ ले जाएगी। के गोबर भरया तेरा दिमाग में? मेरा ने सब दिन फोन में तो लिकड़ने, रोटियां टेम पर रोटी पोकी याद है ने। चिंता ना मानना, मैं तेरा ही सूं। क्यों भूंडा मुंह कर रही है तू? रहण दे, बेरा मन्ने, ये झूठे दिलासे देणे तो कोई थारे तै सीखे है। तन्ने विश्वास ना है मेरे पे? विश्वास, विश्वास छोड़ कर राख्या तमने। सारी बार तो उसका गेल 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 हांडी जाओ हो, और कहे न्यू, मेरा कोई लाग्या देगा कोनी उसका गेली। भाभी, के कहे गेल गेल हांडी जा है? मेरा उसतै कोई वास्ता कोनी, अर मैं दिल तै तन्ने चाहूँ हूँ। क्यों झूठ बोले है? इतनी झूठ भी अच्छी ना होया करे। किमे वास्ता ना हो ने, तो उरे जमा भी ना रहे रे वा, कदे की चली जा रे। भाभी, मैं तो उसतै सोलह मात बोलूँ भी कोनी, मैं तो खुद चाहूँ वा चली जा इस घर तै। खुद चाहो रे तो कदे की चली जाओ रे। इसा काम करना है, सांप भी मर जाए, लाठी भी ना टूटे। थोड़ा टेम दे भाभी, वो काम भी होगा। इतना टाइम तो दे रखा है, ये बेरा कोनी के चाहिए है तमने। मन्ने तो नू लागे मेरी तो जिंदगी खराब होगी। भाभी, तेरी जिंदगी खराब कोनी होने दूँ, ठीक है, मैं हूँ ना। बेबे, वो दाल किधर धरी है? दाल रसोई में धरी बेबे, सारी चीज मैं गोज में ले हांडू के। इब तो कई दिन हो गए तने, खुद भी ध्यान राख लिया कर। बेरा कोन था, कई दिन के बता। भाभी, वो बुरसट कितना धरी? हाँ, वो तो टोहूं थी, पाई कोनी मन्ने तो, उसा तन्ने देखी के? इसने के बुझा है भाभी, तू टोह के लिया। ल्याऊं। उड़ै ए पाओगी बेबे, दाल जा देख ले। नहीं, नू बच गई। पाणी प्या दिया ने, अर छानी नीर दी। इब दाऊ मस्त रह छाया का में, खुखावा से भी। दूध की न मूत की, धार आली टेम मारेगी पासड़ा। देख, खा सूं मैं तने। जाणे कोई नया माणस दिख गया इसने। माए। हाँ बेटी। होया कोन के घेर का काम? हाँ, ये तो क्या था कि बांस ने बांधी है, नुहा धुआ के बेटा, छानी छुनी। तो माँ मन्ने गेली नहीं ले आया कर। हाँ, ये बेजानी स्याणी है, तेरे पे के बना है काम है। अरे गोबर ठाऊंगी, अरे गोबर पाथूंगी। माँ। हाँ बेटा। यो तो मैं ठा लूंगी, घर ना चालना, मेरा जी कोन लाग रहा एकली का। ए बावली लाडो, सोनू घरां रह, मंजू घरां रही, तेरा जी क्यों कोन लागे? हैं? माँ, वो तो अपना अपना काम लाग रहे हैं। तो मंजू लाग रही है अपना काम, सोनू रहा है, बैठ के बतला ले यार दो घड़ी। और बोले बतलाई मन को क्या करे बावली। माँ, हैं? मन्ने कोन बेरा। हैं? तू किते बाहर जावे ना तो मन्ने गेली ले चला कर, ना तो घर ना रहा कर। हाँ बेटी, मैं तो अड़ोसणां पड़ोसणां धोरै सौ बर बैठूं, आऊं जाऊं, के कै जगह जाणा पड़ै बेटा। तन्नै गैल खड़े राखूंगी, भूंडी कोनी लागेगी तू? माँ ठीक सै, मन्नै ना बेरा इस बात का। फेर मैं न्यू कहूँ, इब तो घर नै चाल। हाँ, इब बेरा पाट गया मन्नै। तन्नै मेरे बिना रोटी अच्छी कोनी लागदी, मैं घाल के दूंगी जिद खागी, हैं? न्यू ही कह दे माँ, तू घाल के दे रोटी मन्नै। माँ, जब तन्नै अच्छा भला बेरा तेरे बिना मैं रोटी कोनी खांदी, फेर आज क्यूकर खा लेंदी? ले फेर कर ले काम तो, आजा, रोटी घाल के दे मेरी बेटी नै, चल। ए मंजू। हाँ माँ। उरै आ बेटी। बैठ जा लाडो, किमे आंट कोनी बैठण की। बैठ जा, इन्नै बैठ जा, जा। बड़ा छोटा ही वो करे तो इन्नै बैठ जा। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी, मैं घेर में जा रही थी बेटा, अर वा गां ब्यावण आली है, अर या बहू उड़ै गई है मेरे धोरै रोटियां खातर। तू घाल के दे सकै थी बेटा, रोटी कोनी खुआ सकै थी तू? माँ, या के टाबर है के रोटी घाल के दूं? हाथ दे राखे भगवान नै, घाल के भी खा सकै है। बावळी, तेरे आगै भी टाबर सै, मेरे आगै भी टाबर सै, अर याणी स्याणी आप तै घाल के क्यूकर खा लेगी या? माँ, इतनी भी याणी कोनी नै, अक जो इसकै मुंह में बुड़की घालणी पड़ै। माँ सही कहे, बेबे तो काम लाग रही थी, मन्नै भूख कोनी थी। किसी बात करो ताम, थारी बात ए कोनी समझ में आई मेरे तो। तन्नै भूख ए ना थी, तो माँ कै आगै बहुत चुगली लगाई जाके, अक रोटी घाल के दे दो। चुगली कोनी लाई अने, न्यू बोली माँ घरां चाल। हाँ, डांगरां तो मैं कर ल्यूंगी। मैं बोली बेटी, तेरे पै कोनी बणै एकली पै। मैं अर मंजू तो वाए बस पाणी पाड़ द्यां हां। देख माँ, हाँ। घर है इसका, घाल के खा सकै है, मैं घाल घाल के किसे नै ना दूं। घर की बात बताऊं तन्नै, इस घर में मैं भी ब्याही आ रही सूं, अर फेर तू ब्याही आगी, अर फेर या आगी। बेटी, अपणा बराबर का काम सै, अपन तो उनका वंश बधाणा सै बावळी। हाँ, तो दो रोटी चाहिए अपन, काम करणा, और के चाहिए बता तू? या ही तो बात मैं कहूँ माँ, हाँ। बराबर का काम सै। हाँ। सारा दिन मैं एकली काम कै लागी रहूँ हूँ, क्यों या कोनी करवा सकै के किमे थोड़ा बहुत? तो हाँ, किसकै पर्दे लाग रहे हैं? हाँ बेटा, अड़ग अड़ग सिखावेगी जिद्दे तो, आर टैर जिद आ करे सै, भाई उरै अपणे डांगर सै, उरै रसोई सै, तू बतावेगी तो सारा कर लेगी, तू चाहे बैठ जाइए मेरी नाल। माँ, इसकै तो माँ भी है घर नै, अर मेरे तो माँ भी कोनी थी सिखाणी आली कोई। अरे तो सिखा के भेज राखी होगी अगली नै। हाय मंजू, तू तो समझण की कोशिश कोनी करे, दिन भर, दिन भर बेरा कोनी, तेरा तो नाक आसमान में चढ़दा जाए बेटी। मैं बेटी बेटी कहंदी में मुंह सुक्का है, अर तू बयान कह में डाल गई होगी। दिन भर, दिन भर नाक तो माँ थारा चढ़दा आवे है, किसे नै बोल ल्यूं, बोलदे साथ सर ना आवे है। मेरी तो जाणी कोई जगह ए कोनी इस घर में। ए मंजू, किसी बात करे तू? आंदी तन्नै ताळी सौंप दी थी, घर बार तेरा है बेबे, अच्छा घाल अर चाहे न्याऊ घाल अर किम्मे खा तू, तेरे हाथ में है डोर, मन्नै के कहे तू? माँ, मैं तो किसे नै किम्मे कोनी कहूँ, थारा जी में आवै नै उस तरह कर ल्यो, मन्नै ना परेशान करया करो नै। मन्नै बेरा पाट लिया बेटा, तू क्यां तै रूस रही है। मैं तन्नै कहूँ थी ना, इसके बराबर टूम घड़वा ले, जद तो नाटगी माँ, घणा खर्चा हो जाएगा। अर इब तो है ना, माथा में तोरी है ना, उतरण ए कोनी दे बेटी। यही बात है ना। मैं तो थोड़ी गेरू नै, बेरा कोनी, सारे माणसां कै के हो रह्या सै। क्यां तै रोळा करा करे? रोळा कोनी, या मन्नै बेरा है, तेरे बराबर ना तो इसकी टूम बणी। तो फिर वो मेरे आली दे दे, के काम आऊंगी मैं? क्यों ये? के काम आऊंगी, ये बात किस तरह बोली बेटी? ए बावळी, आज तो कह दिए, पाछै ना कह दिए, काम आऊंगी। तेरी टूम तू राख, मैं तो एक दो और घड़ाऊंगी। सुनो। बोल। के चाहो थम? के कर दिया मन्नै? करण में किमे कसर भी ना छोड़ राखी। किमे बताओगी? थम के सोचो अक मन्नै क्याहें का कोनी बेरा? थम लुको लोगे, अर इतनी बड़ी बात लुकी लुकी लुकाई रह जाएगी। इसी इसी बात लुक्या ना करें। कौन सी बात है? जो तेरी और तेरी भाभी की है। मेरी मेरी भाभी की सै? देख, मन्नै इस तै कोई एतराज नहीं है। तेरी भाभी का अर तेरा जो भी रिश्ता है ना, मन्नै बेरा है। फिर मैं किसे तै कोनी बताऊं। थम उसके गेला खुश हो ना, तो मन्नै कोई एतराज नहीं। कम तै कम मेरा हक तो दे दे मन्नै। अगर तन्नै सारी बातां बेरा पट रह्या है ना, तो तेरा कोई हक कोनी। क्यां तै कोनी हक? तेरे ब्याहली आ रही हूँ मैं, अर तेरी लुगाई सूं, इतना हक सै मेरा। मैं तन्नै लुगाई ना मानदा। तेरा मानण तै अर ना मानण तै कोई फर्क ना पड़ता। दुनिया our you घर बार, सारे मन्ने इस घर की बहू माने हैं। सारे माने हैं ने, मैं कोन मानदा। देख जाना, लोग दिखावा हांसी ना करवावे, हाथ जोड़ूं मैं तेरा आगे। मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, मेरा पैंडा छोड़ दे। ना ना, न्यू पैंडा ना छोड़ूं। तन्ने जुकर भी राखणी है ना, बेशक तै राख ले, मैं तेरे पाँव भी पकड़ लूंगी। मेरे पैरां की जरूरत कोनी पकड़ने की। देख। हाँ, तो जिस तरह मैं राखूं उस तरह रह फिर, के दिक्कत सै? हाँ, तो मैं तो उसे तरह रहूँ हूँ। मेरे तो जबान भी कोनी थी, वा भी मन्ने तो काट ली मेरी। बोलण लाग रही, आके फलाणा ढिगड़ा। तो मैं तो नू चाहूँ हूँ, बस घर क्यां ने बेरा ना लागू, जो तेरी इज्जत है ना, वा बणी की बणाई रह जावे। हाँ, तो चुप रहिए बस, ठीक सै? लेकिन माँ ने शक ना होने दिए, उन्हें बहुत भरोसा अपने बेटा पे। अगर भरोसा खू गया ना, बेचारी वा जिंदे जी मर जाएगी। तू माँ की, बाबू की, घर क्यां की टेंशन छोड़ दे, मैं बतेरा हूँ टेंशन लेणिया, ठीक सै? तू तेरा काम तै काम रख्या कर। ठीक सै जी, जुकर आप खुश हो ना, नुए मैं खुश हूँ। बस तो मेरा आँखां आगे ना आया कर, हजार बार समझा रखी है, सवेरे सवेरे सारा दिन नुए जागा आजगा। तो रोटी तो खा जांदे। तेरा हाथ की रोटी खाऊंगा। मैं न्यू कहूँ थी, गा तो दाऊं बाछड़िए ने हींच लिया, अर दाऊं मतलब धारां आगी। अर इब खल बिंदोली भी चाहवेंगी, इन्हें झोटी ने भी ना देऊंगी, तो आगे धार कोनी होवेंगी। तो छोरे ने कदे गेर ल्याओगा? तने तो वा कर दी, खेत में तो वा ल्यावा था, खेई, अर किसे का छोरा हो गया, तेरे वर्गा का है, न्यू रामफल तेरा छोरा हो गया, वा खेई उड़े गेर दी, वा छोरा ले जाएगा भाई, कि सारे काम छोरे करेंगे, तेरे के रहा है? तो इब गाभरू हो रहे सै। हाँ। इब क्यों मन्ने क्यों मारना हो रही तू? मेरी बात सुनी, ढाल का थोड़ा बहुत काम करी जागा ने, तो का बालकां ने भी अच्छे लागेंगे। और दाऊं हार टार बढ़ जाएगी। इन्हें मैं खाट में बैठ जाएगी, इन्हें तैं बैठ जाएगा। जीवंदे पितर बन जावांगे। अरे बे ध्यान, मेरी बात सुन, ये ऊपर का लेना देना द्वारा रखी जागा ना, तो घणा ठीक रहेगा तू। अर तो टिंगरां ने सौंप दिया ना, मेरे ऐसा मन तो बाहर सै। 5 रुपये मांगू तो मैं छोरियां धोरै मांगू, छोरे अपने धोरै मांगदे सुथरे लागेगा, भी मांगदे सुथरे लागा। पेलसन में काम काढ लिया कर, छोरा मांगे क्यों? हे भगवान, उन्हें चाबेगी। चाबण का मतलब कोनी होंदा, लुगाई धोरै भी किमी धरोहर होनी चाहिए। तने तो सारा बालकां ने सौंप दिया। ने बहू ने बोल्या, "ताली दे दे।" दाऊं रह गया, अरे बहू ने बोलूं सूं ने, जन सिंगां माटी फेंकण लगी है बड़नी बहू। अपना धोरै रखां ना, हाँ। तो भी इसी रोटी देणी सै, और जो उन धोरै चले गए तो भी इसी रोटी देंगे वह। जी तो राजी रही जा रे, जो तो टूम भी तरवा दी, बोला, "टूमड़ी तोड़ दे के चाबेगी इनने।" वो बहू को चढ़ा दी, वो उसके वाए पास दरबर भी कोनी आ रही। के बात है? मर तो मेरी आ रही है ना, भीतर तो मैं रहूं सूं। ये तो खेत में चल्या जा, के बैठक में बैठ जा, के माणसां में जा बैठे, के तासां में जा बैठे। घरां वाए बस है, बहुआं ने राखणा है ना, छाती पर का सांप हंडाणा है, कदे राजी हो रहा हो। कि मैं कह सके इतना? कह तो के थी बेर, बाकी तने बेरा कोनी सारी बातां, के कहूंगी तने, तू ठा जेली करपट मेली, 5 मिनट में न्यारी कर दिया तू तो। तने सारी बात बताऊंगी तो। भागवान, किमे खाणा पीणा के, किमे ओढ़ना पहरणा के मंगवाऊं तो वो तो ल्या द्यां। हाँ, तू खाणे पीणे भी, वो ल्या के दे, तने बिंदोले ल्या देने, वा को सुणे ने, वा तो छोरे ल्या दे, खाण पीण का ऑर्डर पड़ना, बहुआं तू ल्या के देगा, है, क्यों ल्या दे? दे तो ना। के? बिंदोले रखा ले। हाँ, ये बात हुई। ठीक सै, फिर राजी सै? राजी। अरे न्यू करिए, चीनी का कट्टा भी गिरवा दी। मेरे तो करता हूँ थे, हाँ, रोला या तो पूछूं था मैं। मन्ने के पूछा था? तेरा बीमारी यार ऐसा किसकी को जिम्मा 1 रुपया नहीं रह जा। हाँ, तो के करा, तो के करा, तेली बता। अच्छा। हाँ, अच्छा तो तै के वो पड़ी का? छापरी को जान दियो, 5-10 रुपये पकड़ाए दे गोजी में हो तो। हाँ, तन्ने तो कसूते दान करिए सै, रहण दे भंडारे को लड़ना है, और वो काम सब कर ले चाल के जा। सारी आंठर गोली मारी जागा। मैं क्यों को चाल्या है? जणे बाखड़ी है खेत में। सुनो। हाँ। अरे कित पा मेल दा हांडा सै? फैक्ट्री में तू जान है। ना को काम करे ना पैर पड़ जाए के? आसंग कोन बाबू मेरी, जुकाम हो रहा है। अच्छा, हांडण तो आसंग हो जा सै, और काम कर देना आसंग कोन रहा तेरी। गोली लेण गया था मेडिकल में ते। भाई, नू पैर कोन पड़ा। वो तो मन्ने भी दिखा बाबू, आसंग हुआ बात चला जाऊंगा। अरे बे, एक पेट के दो पेट हो गए, तड़का तीन हो जाएंगे। तो हो जाएंगे तो बाबू, मैं के घर ना ठाली थोड़ी बैठूंगा, काम तो करूंगा। भाई, मन्ने तो किमे ढंग लागा कोनी। बाबू, इब लग कोन जाया करदा कंपनी में? अरे तो जाया करदा ही, ब्याह पाछे के हो गया? हिम्मत सी कोनी। हिम्मत भाई म्हारी सै, हम करांगे। मैं तन्नै करण की कोनी कहंदा बाबू, मेरे आला काम तो मैं ही करूँगा। कद करेगा? चला जाऊँगा, तड़के चला जाऊँगा बस। ठीक सै। किन्ने जा के ना हो? मैं तो खल बिंदोला बोर ल्याऊँ, तेरी माँ के टकण दे है। तो वे तो चाहिएंगे बाबू, भैंस ने। हाँ तो चाहिएंगे, रुपये भी चाहिए, रुपया काढ के दे कोनी एक। तो रुपये पिलसण मिली कोनी तने? अच्छा, अरे वाए तो उसने बताओ, थारे वाए तन्ने गोजी में 1 रुपया कोनी छोड़ो तमे। ठीक सै बाबू, मन्ने तनख्वाह मिलेगी, मैं दे दूंगा तन्ने, लिया इब तो। अरे सुणै सै के, इस कमरा में बड़ी रहा करे। मैं तो सारा दिन थारी ही सुणू हूँ, और किसे की सुणन नै मन्ने फुर्सत सै कोनी। चल खेत में चलांगे। के बात, मैं दिखूं के सबने? तैं दिखे है। हाँ तो। तो काम तो करना पड़ेगा। घेर का काम हो तो चल, घेर का काम करवाना है, घर का हो तो भी मन्ने, और खेत में जाना हो तो भी मन्ने। वो पाइप कट्ठे करने हैं, 5 किल्ला देख ले तो पाइप कोनी आवे मेरे धोरे। है बेटी। हाँ माँ, थामी और बता दे थारली। खेत में जाण की कहंदा होगा तने, और तो कोनी घालदा होगा किते। दिहाड़ी मजदूरी करण तो कोनी घाले ने। थारा चारा चाल ने, तो दिहाड़ी मजदूरी पे भेज दियो, पर मैं जाऊं कोन्या। अपना काम सै मेरी। घर आला तो कर ले पहले। और एक कोई आवा घर आला करण ने, बांदी ल्या राखी सै के कोई। माथम तेरे 70 तोड़ी पड़ी है खेत के कंधी साथे। बेटा ना ऐसा तो टाल कर देगी। फिर तो माँ इसे की चालेगी। बेटा घर की बड्डी बहू है या, इब तो इसे की चालेगी, मेरी भी कोनी चाल रही यार, को तेरी चाल रही। ठीक सै माँ, ना चाले तो मन्ने तो पाइप कट्ठे करके आने हैं, मैं तो जाऊं खेत में। भाई किमे भी करो, चाहे मैं जाऊं तेरी ताई वाला के, उन बुलाओ थी। बस। ठीक सै, जिद लिए माँ से के जिद ना हो। ना पूरा कोनी हो ना। अरे यो आया सै चाल किन, ढुआऊं तो की पाइप। मन्ने तेरे तै आच्छा किम्मे कोनी। अर इब है ना, कै तो इसने घर ने भेजूंगा मैं, कै जान तै मारूंगा। बस तू मेरा साथ दे ही जाइए। या बात सुण दी मन्ने कई दिन हो गए, थारला दिन ना आया है वै। इब आ जाएगा भाभी, फिर तू तो धोखा नहीं दे देगी मन्ने? किसी बात करण लाग रहे हो? मैं धोखा दूं और तो कदे काय धोखा दे दूं और? बस भाभी, इसकी रांद कट जाएगी। और भाई का तन्ने बेरा है, वो तो आधी हाण खेत में रहे। मन्ने तेरे तै आच्छा किम्मे कोनी, बस तू धोखा ना दे दिए। मेरी तो जान तेरे में बसै है बस। मन्ने भी तेरे तै आच्छा किम्मे भी कोनी, मेरे खातर तो तुम ए हो सब किम्मे। बस तो इस प्यार ने न्यूए सलामत राखिए, और मैं कहूँ ना, वो ए काम करती रहिए। ठीक सै, इस बात की चिंता करण की जरूरत ना है। चिंता मैं तो करदा ए कोनी, तू ए भुंडा मुंह राखे है, उदास ना रहा कर, खुश रहा कर। के करूं, इनका मुंह माथा देखो ना, जिद मेरा माथा तोड़ी आपे पड़ जा है। तम बात करो ना, जब थोड़ी मन में शांति आवे है। तो वो तो मैं इब घर तै सवेरे लिकड़ूंगा ना, आगा होगी, सारा दिन न्यूए खराब जा सै। बीस बार करा कि मेरा आगा ना आया कर। के करा तो, इस घर तै भी करा जाऊं पर ऐसी, ये तो घर में ही रहवांगे। अरे तो पागल आवाज आएगी, आपां ने कोनी जाना। बस तो, इस तै बढ़िया तो बातें कोनी। मन्ने सारा इंतजाम कर रखा है, तू टेंशन ना ले। ठीक सै फिर तो। आजा, रोटी घाल दे, रोटी खाऊंगा। चल। सुणो हो के जी, सुणो हो के? हाँ बोल, बहरा हो रहा हूँ। सुणै सै, के कहेगी? रोटी घाल ल्याऊँ? खा ली मन्ने रोटी। रोटी घाल ल्याऊँ, या रोटी खुआओगी मन्ने? किस टाइम खा ली? 1 घंटा हो गया। बता, के करेगी तू? ना, मैं किमे ना कर सकती। एक आधी बार मेरा हाथ तै भी खा लिया करो। तेरा हाथ की रोटी खाऊंगा मैं? दिमाग तो ठीक होगा तेरा? पानी भी कोनी पीऊँ तेरा हाथ का मैं। क्यां तै जी, मैं कौन सा जहर मिला के देऊँ? मिला दे, तेरे पर की डाण का भरोसा सै। मैं न्यू कहूँ सुधर जाओ, किम्मे कोनी धरा, ना तो घर का नाश हो जाओगा। मन्ने तेरे तै 20 बार कह राखी सै, फालतू ना बोल्या कर, तेरे समझ में कोनी आंदी के? फालतू के बोलूं हूँ, अपना खातर भी ना लड़ सकती के मैं? तेरा हक उरा कोनी। क्यां तै कोनी? कोनी। क्यों कोनी, लोग है तू मेरा। आज तो कहती है लोग हूँ तेरा। इस घर की नौकरानी है तू, रहना है तो काम कर और रह, नहीं जा तेरे घरां। तो काम तो करने लाग रही हूँ, फिर उसने ना कहंदा कि नौकरानी है वा इस घर की। उसके बारे में किमे नहीं कह देगी। क्या बोली, क्या बोला है? हाँ मार दे, कम तै कम जी तो ना सकदी तेरी गेल्यां, तेरे हाथां मर तो सकूं हूँ मैं। ले, या इच्छा तेरी कदे की पूरी कर देंदा मैं, पहली कह देंदी। हाँ, हाँ, ये बता दी, कर दे। मम्मी, माँ। अरे, क्या करे था तू? शर्म आओ तन्ने? अरे बेहुदा, खड़े हो, खड़े हो। मन्ने बता के चाह तू? क्यांतर मारा था बहू के? मेरा कोनी पसंद में आया। पसंद कोनी, तू देख्या कोनी, इसा ईद का चांद है। निरभाग है। के पसंद कोनी आवा? हाँ, निरभाग है। म्हारी आंख्यां में कितने दिन धूल गेरेगा तू? मन्ने सारा बेरा है बेटा, तेरा के पसंद सै अर के पसंद नहीं। तू के जाणे है, माँ सुथरी मैं। के बेरा हा तन्ने बता, खामखा की बात लाग रही करणे। चुप रह जी, ये ना बत्तीसी बारणा होगी। मंजू है, ए हम मंजू। तेरे माँ बाप सां। उरै आ। या के लागे तेरी? भाभी। भाभी का है इसने? अरे भाभी है ना, माँ समान हो है तू उस मन्ने। अर तेरी करतूतां मन्ने सारा बेरा है एक एक का। अरे या घुट घुट के जीण लाग रही, ब्याही आई होगी तेरे। अर या तेरे भाई की बहू सै, तन्ने इज्जत राखी इसकी? के रोला कर रख्या माँ? के रोला कर रख्या है? दो घरां का एक घर बना दिया, एक तो यो जम्मा भंड करेगा बेटा सब क्यां नै। अर इस निरभाग के कारण सब घर में कळे माच रही सै। अरे तेरे पे, अरे कितना भरोसा था हमने। बाबू। कि मन्ने बताओगे माँ? तन्ने बताऊं बेटा, ले तू भी सुन ले, सुणन की हिम्मत सै तो। तन्ने बेटा तेरी रांड खोवेगी और तेरे भाई का घर भी या खोवेगी। के कहण लाग रही माँ तू ये बात? ताऊ जी, माँ के, मैं बताऊंगी अक इस घर में आया पीछे मैं क्यूकर घुट घुट का जीण लाग रही हूँ। मन्ने नू बेरा है, मैं माँ बाप ने छोड़ के आई हूँ तो माँ बाप का प्यार मन्ने मिला है, लेकिन जिस खातर आई हूँ उसका प्यार मन्ने कदे नसीब ना होया। इसके ब्याही जरूर आ रही हूँ, लेकिन इसने नौकरानी तै भी बदतर सलूक कर रखा है मेरी गेला। हैं? क्यों, मन्ने यो घराली तो मानदा ही कोनी। घराली तो इसकी या खड़ी। के कहा? हैं? के कहा? कुछ ना जी, झूठ बोल रहा है या। ताऊ। झूठ बोल रहा है? माँ। इब भी झूठ है। इब मारण ते के फायदा है जब ये इसी कोई बात कोनी। ना, ना, तू मेरे घर में मन्ने चाहिए कोनी। तू बाहर तै निकल जा। मन्ने कोनी चाहिए माया। मन्ने के समझा तू? अब दोबारा मेरे घर नहीं बड़ जाएगी। माँ देगी सच्चाई का साथ है, झूठा आदमी का साथ मैं कदे नहीं दूंगी। और जिसे करे है, उसे भर लियो तामी। हाँ, माँ। अरे निरभाग बैठा सै ने, दुश्मन खोया तो इसने सै। माँ। अरे, के सोच रही हो? ना, ना। पाँव पकड़ूं। तू क्या? तू चल अड़े तै। जा, जा। भाभी ना काढो। भाभी ने ना काढो। नहीं, ऐसे बड़ जाएगी। इब्बी, इब्बी देख के चाल। मेरी सुन ले, भाभी खातर तू कहना, भाभी ना काढो। माँ, भाभी का माँ। तेरे। पाँव पकड़ो। चुप रह। ज्यादा नहीं बोल जाएगी। तेरा भाभी का गेटवा मैं सुनूं मैं, अर या बर्दाश्त कोन करूं मैं। अरे राजी हो रहा तू? माँ, मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, घेटी में गूंठा तू मेरा दे दे, लेकिन इन दोनों ने अपनी जिंदगी जीने दे। मेरी तो जिंदगी खराब हो ही रही है, इनकी भी क्यों करे है तू? ना बेटी, घेटी में गूंठा क्यों दे दां तेरे? इस घर में रहेगी ना तो तू ही रहेगी, और जागी तो या जागी इस घर तै। किसका सहारा रहूं ताऊ मैं? कोई बात कोन बेटी, तन्ने बतेरा झेल लिया, अर इब तन्ने और कोन झेलण द्यां हम ये दुख। ठीक है, मैं जेठ के नाते बारणे बैठ के रोटी खा सकूं, लेकिन मैं इसका मुंह माथा नहीं देखना चाह रहा। मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दो। मेरी सुणे, माफ जिद कर दो, तन्ने गलत काम नहीं करया हो। ए मेरा भोला भाला बेटा, रातू ये सापां सिर गावे, और तन्ने इसकी इज्जत करी कदे? ये के जाणे माँ, के जाणे या? इसके माँ बापां ने ये सिखाए थे इस ताईं। माँ बाप तो इसा कोई कोनी होंदा बेटा, कोई गलत सिखा दे, ये लक्षण खुद सीखे सैं। तो कुंवार लाग रही ना माँ बापां ने या। हमने तेरे तै भी घणा भरोसा इसके ऊपर करया। माँ, मन्ने गलती का एहसास है। जी मत, मेरा हाथ में जान तै मार दूं। ना, ना, मेरे कानी हाथ जोड़ने की जरूरत कोनी। माँ। माँ, इसने काढ दे घर तै के तो। मैं क्या करूँ, माँ? या क्या करेगी? माफ, माफ या करेगी। ये देख ले। माँ क्या करे? मैं कोन जाणा चाहती माँ। गलती हो गई। भेजूं तो मैं भी कोनी। ब्याह के मैं तो राजी हो रही थी। सोनू। हाँ। सोनू, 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 देख ले माँ। अरे निरभाग, इसा के देख्या भाई था इसमें? अरे, या बहू कोनी के? माँ, यो भाई सै, यो भाई सै के? बेटा, मैं के कहूँ? मन्ने तो बेटा कहंदी भी शर्म आवे है। स्याणी। घणी बूझ। समझा दे ना। समझा दिया जी मन्ने। माँ। अरे, या तो पहले ही समझ रही सै। तन्ने कोनी समझाया इन बातां ने। बाबू, समझ गया मैं। बाबू। तो माफ कर दे। माँ, नू कह्या करे, एक मौका तो भगवान भी देवे है। और फिर मन्ने तो इन तै पहले ही कह दी थी, ज्यूकर ये राजी, नुए मैं राजी, मन्ने तो माफ कर दिए ये। भागवान, मन्ने इतनी बड़ी गलती करी, मन्ने माफ कर दे, आगे तै कोई गलती नहीं करूँगा। मन्ने उसकी तड़फ देख ली, तेरी तड़फ ना देखी। बेटा, मेरी सुणे, इस बहू के कहणे तै अर तन्ने माफ करूँ हूँ, ना तन्ने जान तै मार सकूँ थी। इस छोरे ने बहू काढ दी ने, न्यू तन्ने मार के ने, अर एक बेटा पे भी सबर कर सकूँ थी मैं। आगे तै कोई काम ऐसा कोनी करूँगा माँ। माँ, मैं तो न्यू कहूँ, बेबे ने भी उल्टी ल्याओ, ताऊ जी का भी घर बसा का बसाया रह जाएगा। ना भाई, वा इस घर में नहीं आवैगी। ताऊ जी, गलती हो जाया करे। गलती के हिसाब तो आ रही है, छोटी मोटी गलती माफ होण की हो।